हाँ भाभी, काम आला लखण सा तो कोन्या तन्ने भी। देखिए, गोसे फोड़ दिए। अर यो भी आला सै, क्यां तै खुरीदण लाग रही है इन्ने। जीजी, नू बैठ के बात मारना बहुत आसान हो है। क्यों आई थी तू मेरे गेल, हैं? जब तन्ने नू बेरा है अक आगली ने एक मरीड़ा तो लिकड़्या का बांध दिया, अर ये घरां ले जाणे हैं, तेरे पै तासलम भी ना घले, इब ले सुथरे ना थप रे, ये टूट रे सैं, ये फूट रे सैं, तो गोसे सैं ये, लेमिनेशन ना करवा सकती इनका मैं। हे राम, एक बात बताई थी मन्ने, इतने जवाब होया करें के? सही ए कहवै थी मेरी ताई, बहू तो तेज ए आ रही है थारे। क्यों कैंची की तरियां जबान नै चलाण लाग रही सै? जो काम सै वो कर ले नै। जिनके मैं बहू जा रही हूँ ना, उड़ै मैं भी एकली ए सारा काम पां के बांध के कर द्यूँ हूँ। नू कोन्या अक तेरे की ढाळ अपणी नणद नै सताए जाऊं। तू सताणा में आवै सै के, हैं? तो सवेरे लाग के नै शाम तक सारा गाम के नाक में दम कर दे तू, अर मैं सता दूंगी तन्ने। सुहांती कोन्या के मैं तन्ने? हाँ, तो अपने घर में चार-पांच दिन खातर आया करूं मैं, ठीक है? वो के हो गया, हर एक महीने में आ जाऊं हूँ। मेरा भी जी करता होगा मेरी माँ तै मिलण नै, पर तेरा तो नू रह है, आगी हर रहा, भेज द्यूं नै क्यूकर न क्यूकर कह के, पर नू के मैं जाऊं हूँ। ए, बोलण देगी? मन्ने तो ब्याह पाछे 15वें दिन तू आड़े देखी है। अरे घर तै नू कह के आओगी, माँ, भाभी पे के काम बणे सै, दुखी हो सै, ले मैं करवाऊंगी। आड़े नै तू लेके आ ईंट, बैठ जा ज्ञान तारण नै। क्यां तै भाई, कै दिन सहूंगी मैं ये चीज? हाँ, हाँ, तू बुलावे मन जाती है कि मैं तेरा आके नै काम थपवाऊं, है ना? ना बुलाती, आप आओ सो। तीसरे दिन कुण बुलावै छोरियां नै, हम तो कदे जाते ना। तेरे घर के बुलांदे कोन्या ना, चली तो दाऊं जा तू, बुलाण आला भी तो होणा चाहिए कोए। न्यू थोड़ी है अक जाके नै सूना बैग टेक दिया, धक्के लागेंगे। दिखै वे तो धक्के किसके लागण नै हो रहे हैं। अर मन्ने नू बेरा है, बार त्योहार जाऊं नै तो पूरी आवभगत हो है मेरी। नू ना 15वें दिन जा बड़ूं अर फेर भाभी नै तास द्यूं। ले पर, भलाई का तो जमाना ए ना रह्या ना। एक तेरे तै या बात बता दी अक गोसे सुथरे कोन थप रे, तो तेरे चोटी में जाके आग लागी है। मैं तो कहण की टाल मार दूंगी। तेरा तो रोज का सै, कितने सहूं मैं, हर काम में तू टिकली करे सै। डट जा, तन्ने तो इसी सी नणद चाहिए जो तेरे आगे मूतै है, पर मेरे तै वो काम ना हो, गलत नै गलत अर सही नै सही तो मैं बताऊंगी। जिंदगी में जब तक तू देखी ना, मन्ने तो नणदां की जरूरत ए कोनी बाबा। मेरे तो ना होती ना तो ठीक था। तेरे जिसी भाभी ए नू चाहवै है अक नणद मर जा सारी, पर नू थारे मारे के मैं मरूं सूं। तेरे बरगी भाभियां के मन में जहर भर दे सैं। हाँ। ठीक हो लियो गेल तमी। अपणा बसता कोनी, मेरा उजाड़ के जाएगी। तेरी वाए बात सै, जिसकी उतर जा लोई, क्या करेगा कोई। तेरी तो लोई उतर रही है, तू हांडै बड़ाइयां में नू खुले सर। देखिए, इतनी तार दे पल्ले नै, तार दे। देवर जेठ देखते कोन्या, नुए मुंह बातें जाण लाग रहे हैं। तेरे बरगी आई गई कोन्या पल्ले तार द्यूं। ठीक सै, तेरी तो जबान हल्लै, तेरा के जा, जा तो मेरी जागी। फेर या करती होगी तू। जात नै बचा ले ना तू। हांडै तू क्या लगा लाई, लिपस्टिक लाई, या करती होगी तू उड़ै। क्यों पीहर में आके किसने थाप रखी लिपस्टिक, कोन्या लाणी? मेरा तो लोग जीवै सुहाग भाग है मेरा तै, मैं तो लाऊंगी लिपस्टिक। अरे, वो जब जीवै जागै है, वो तो सुहाग भाग मानै, तो तू जांदी क्यां तै कोनी उड़ै, उन्नै छोड़ी क्यां तै हांडै सै? अपणे घरां तो आऊंगी, तेरे कहे तै को जाऊं ना मैं, आड़े रहूंगी। हर महीने 10 दिन रह तू उड़ै, 20 दिन तू आड़े कड्डै सै। अच्छी कड्डूं सूं। लूट लिया सब किमे। तुम तो करवा मेरी माँ तो भोली सै, कम तै कम तेरी निगरानी तो रखूं। मन मार रानी के मेरा की छूट जागी। तू लेगी, गंडासा तू लेगी, बेड तक मेरा आवड़ा तू लेगी, टूम तन्ने तरवा ली, और क्या करेगी, नू बता दे नै। इबे तो बहुत घणी चीज बाकी सै, वे भी लेके जांगी। अर दाऊं लेके गई, तेरी टूम भी दाऊं लेके गई, तेरा बेड भी दाऊं लेके गया। तेरे छोरे के पोतड़े धोए थे, नुए कोन्या लेके गई, ठीक है? सवा महीना पड़ी रही थी आड़े, जब तो इतना हेज गेरया करती, कदे तो जीजी हलवा बना दे, कदे गूंद घाल दे। क्यों झूठ फेंकण लाग रही सै? जब जापा में उठी ना, किसे नू भी ना बताई के जापा में उठी सै। मेरा नाम ले लेके बना बना तू खाया करती। तू होगी देख चून का लोथा, अर मेरे में देख ले जी में जी कोन्या। तन्ने कदे काम करया भी था? सुक्का धन लेके गई है, सुक्का। 15वें दिन ठा री थी तन्ने खाट पे तै, भूलूं ना उन दिनां नै मैं। अरे रानी, तन्ने तो खाया खोया है, तेरे तो बात में भी ना दिखता। सेर पक्का नाज खागी म्हारा, इतना घी खागी म्हारा, म्हारे घर नै भी खावेगी के इबे? तू आगी, मेरा भाई का उजड़ गया, मैं नू कहूँ कोई सी सुधी ल्यांदी। मेरी बात सुणे, रहणा तन्ने आड़े था, क्यों ब्याह होती अपणे भाई नै? अर कर लियो धंधा। ए भाई रोई बेसा, अब तू काम तै बड़ती फिरै थी के? करणा ए कोन्या काम, नू बेरा सै आर हिसाब करेगी, धंधा गेर के नै चाली मटक मटक, पीटेगी जाके चुगली, मन्ने बेरा है, तेरा एक के ठिकाणा है। खड़ी रह निचली, झोंकण की बहुत भूंडी आदत हो रही है तेरी। काजल, क्या हो गया? अरे यो सिर में रेत किस तरह है? के तू कुरड़ियां में सिर दे के आई है? अरे, मन्ने तो नू लागे तेरी भी अक्कल घास चरण जा ली। कुरड़ियां में कौन सा रेत होवे है? उसे ल्याई हूँ हेल भर के नै। तू ल्याई है हेल? अरे वा जा री थी तेरी भाभी, हैं? ऊके सिर पर धर दे, वा लियावै, तू क्यां ती ल्यावती? भेजी क्यां ती थी कट्ठी, न्यू तो। माँ, जितनी तन्नै तेरी बहू सूधी लागे है ना, इतनी वा सूधी है कोन्या। उड़ै जाते मेरे भाइयां नै रोण लाग ली, अपणा ए खसम मार दिया होता उसनै। इतनी भूंडी गाल देवै थी मन्नै। गाल देवै थी? इसी तो ना लागती मन्नै। मैं झूठ बोलूं? तू तो मेरी जामी ओड़ी है, मतलब ही नहीं बनता तू झूठ बोल दे। अचंभा तो मेरै उसका हो रहा है, वा बलाइयां में जाकर तेरे भाइयां नै रोवै है, उसकी इतनी हिम्मत होगी। इतनी ऊंची कूदण लाग री थी, नू बेरा उसनै बलाई में बैठी है, ना चार दीवारी, ना बाड़, ना आड़ै। सारे आंते जांते नू देखते जां थे उसनै। ना उसनै देवर की शर्म करी, ना उसनै सुसरे की शर्म करी, ना उसनै जेठ की शर्म करी। खुले सर थी माँ वा। अर ऊपर तै तेरी और कहण लागी किमे किमे, मेरे तै तो ना सुणी गई। ऊपर तै मन्नै नू और बोली, अक तेरा के सै, तू तो रानी सै, उड़ै तै हटै है, आड़ै बैठ जा, आड़ै तै हटै है, 10 दिन अपणे सुसराड़ में जाए रहे, उड़ै तै हटै है, आड़ै आई रहे है। अर और तो और माँ, आज तो उसनै मेरे तै सारे उलाहणे दे दिए। मैं तो कुछ कहण जोगी ना रह रही, अर ना इस घर में रहण जोगी रह रही। मेरे तै नू बोली, बेड तू मेरा लेगी, लत्ते तन्नै मेरे छोड़े नै, टूम तू मेरी लेगी, मेरे सारा सामान तू लेगी, मेरे पीहर का तन्नै छोड़्या ना, सुसराड़ का तन्नै छोड़्या ना। इसे इसे उलाहणे दे दिए उन्नै मेरे तै। नू उस हर्रे नै नू ना बेरा, उसका गू मूत करया, के छोरे का गू मूत करया, मेरी छाती बळण लाग रही है, मेरे तै इसी इसी बात कह दी उन्नै। उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी, वा तेरे बारे में इतनी बड्डी बात कहेगी? इसका मतलब तो मन्नै तो घर में नागिन पाल राखी है, हैं? मैं तो अंधविश्वास करे बैठी हूँ, मैं उस नागिन नै दूध पिलाण लाग रही सूं अर वा हमनै डसण पै लाग रही है। माँ, वा नहीं जाणती तन्नै किम्मे, किम्मे नहीं जाणती। मैं नू बोली, माँ तै बताऊंगी। नू बोली, तन्नै भी देखूं अर तेरी माँ नै भी देखूं। या गई, एक भी काम नहीं करके आई। लाकड़ी है लाकड़ी में गेर के गई पहला, फेर गोसे है गोसे में, हेल भरी अर मैं गोसे गेर ल्याई हूँ। यो तेरा घर है, तेरा जितने दिन जी करेगा ना, उतने दिन तू आड़ै रहोगी। मैं उसनै देखूंगी, वा तन्नै कुछ कहण की के हिम्मत राखै है। अर तेरा तन्नै गू मूत करया, जब लेके गई है टूम ठेकरी, बेड वेड, हैं? अर नू थोड़ा ना दे दिया, नू ही बैठी है तू आके, वा सवाण ना होती, या दे दे टूम ठेकरी। मेरे तो मुंह में भी बोल कोन्या माँ, बता, आज तक किसे तै किमे कही है? सारी गाल में नू है अक फलाणे की छोरी तो इतनी सूधी है, कदे किसे नै ऊं भी ऊंचा उल्टा कोनी बोले। मैं तन्नै छूट दूं हूँ, ठीक सै? तेरे जो जी में आवै ना, आज तै पाछै तू वो ही बोलेगी उसनै, ठीक है? तू डरिए मतना, अर मैं तेरे गैल खड़ी सूं। ऊपर तै मेरे तै नू और बोली माँ, अक तू ए ना आती, भलाई कोन्या तेरी इस गाम में। कोई यार बाज बणा रही है, जब लिपस्टिक लाए हांडै है, ना मायके में नू कौन सिंगार करया करै। ये इल्जाम लाए हैं उसने मेरे ऊपर, क्यूकर सुण ल्यूं मैं? देख ले फेर माँ, मेरै तो अचंभा हो रहा है। मैं तो अपणी भाण ज्यूं राख्या करती उसनै। सब तै पहला कोई साड़ी लेण गई ना, मैं अपणी भाभी खातर भी ल्यूंगी, मैं कोई गहना ल्याई अपणी भाभी खातर भी ल्यूंगी। अर देख, भाभी नै मेरे तै टूक सा पकड़ा दिया। तू सफाई क्या नाम की देण लाग रही है? मेरे आगे सब किमे होता है यार, मन्नै सब किमे दिखता आया है, पर उसकी माथे में क्यूकर फूट रही है? तन्नै उसका इतना करया, उसनै दिख्या कोन्या के? कोई बात ना, तू बैठी रह आराम तै, घरां चालती हो चाल, उन्नै गैल सुणूंगा, मन्नै बेरा लागै ना अक वा के अर के ना। चाल आजा। ना माँ, मैं ना आती, तू ए जा। ठीक सै। इब बेरा लागेगा मेरी भाभी आली नै, क्यूकर के होया करै, क्यूकर नाश होया करै। लो बाबू। ले भाई, ले आया। ओ। पाणी भी बदल्या है के? पाणी तो कोनी बदल्या। ठीक सै भाई, कोई बात ना, मत बदले। बिना कहे के काम करया करै तू बेटा, बहुत पुराणी आदत सै तेरी यार। के बाबू, हम भी जमा ए ना बाळक समझो, ये भी हमने ब्याह दिया, मैं थ्या दिया, बाळक भी हो गया मेरा, ठीक, कम तै कम इब तो सुणाणी छोड़ दो मेरे तै। ठीक सै भाई, कोन्या कहता, जो मन में आवै, वा करया कर। मन में आण नहीं सके कि मैं गलत काम करूं बाबू? मैं नू कहूं, थोड़ा टोका टाकी ना करया करो तम। टोका टाकी लागेगी भाई, काम की बात कह दे, थारै आंख में आंगळी मार दी। ये बदल ल्याऊंगा बाबू। अरे ओ भाई, वो अपणी बन्नो नै डांट लेगा कि ना डांटे? अक मन्नै डांटणी पड़ेगी, बताऊं। के बात होगी माँ? के बात है? या छोरी भार्या हो रही है के? हैं? हमनै किसे नै भार्या ना हो रही, हमनै तो पैदा कर रखी है। तेरी बन्नो नै भार्या होगी क्यां ती भाई, हैं? वा शेरनी पाक रही है, अक राणी बण रही है इस घर की। हाँ, तो किमे बात भी होई होगी, वो दंगा लड़न आई जा तू भी। बात ना बताया करै या, पहला सीधी चालू हो जा रहा है, ईंधन की तरियां स्टार्ट होण तै पहले नू बता। के स्टार्ट तो कर रखी सूं, हैं? वा छोरी मेरे आगै रोवै है कने, अब बड़ाई में जा रही थी दोनों के दोनों, सारा काम छोरी नै करया। गोबर वा गेर कै आई, उसकी गोस्यां की हेल वा ले कै आई, अर के वा के करण जा रही थी भाई, हैं? उससे लड़न जा रही थी के छोरी गेला? के अम्मा, इस बात ने ले बैठी है? बताओ, छोरी ने दो काम कर दिए बाबू, तो के पट मैली पड़गी? भाई, छोरी दो चार दिन खातर आया करे, हैं? काम तो अपने सासरे में ना फूकै है, थम आड़ै और धंधा पिटवा ल्यो, क्यां ती? क्यां ती? क्यों करेगी आड़ै काम वा? ए माँ, तू भी ना, बताइए बाबू। भाई डट जा, भागवान, अपने बाप के घर ने छोरी आ जाया करे तो एक आधे काम का हाथ भी ला दिया करे सै, इसमें कोई बिजली कोना पड़ती। वो कर लेण दिया करे। काम होया करे, सारे ना होया करे। अक आते भाभी ठा पा जाए, ननद देख ली तो। क्यों करेगी छोरी अपने पीहर में काम? मैं नहीं होण दूं। अरे जा भाई, इन्हें कति काम मत करण दिए कभी, इसने बाण मत पड़न दिए। फिर आड़े जो इसकी आदत सै, वही आदत उड़े हो जाएगी। उड़े काम का हाथ लाओ ना, उड़े रोज ही के गोडे घाटे मार मार हो जाएगी वो आदत। अपने सासरे में काम ना करती के है? अरे पीहर में आकर छोरी दो चार दिन आराम करण खातर आया करे, आड़े पेल दो ना सारे काम। तो अब नौकरानी है के? ना, ये तेरी छोरी नौकरानी है फिर। माँ, डट जा। क्यां ती डट जाऊं भाई? यो छोरी की मेर क्यों ना लेता? पैदा ना कर रखी के वा? छोरी की मेर मैं ले हूँ, पर देख, फिलहाल मेर लेऊंगा मैं मेरी बहू की। नू ना सोचिए अक रांड का गुलाम सै। बाबू, एक बात बताऊं कि जापे की देही सै, ठीक सै, धीरे धीरे काम करण लाग ले। तेरे जापे की बात सुन ले। छोरी आ रही थी, गू मूत करे मेरी छोरी ने, करया कि नहीं करया? अरे तो फिर गवाह था, गवाह शौक नहीं शौक, करया कि नहीं करया, नू बता। करया सै, नाटै कौन सै? तो भाई क्यां ती बेड ने अर उस टुम्मा ने क्यां ती रोवै भाई, हैं? छोरी करेगी तो लेके जाएगी, हैं? और हंसते हंसते पाछे क्यों रोण लग रही? अरे पहले मुंह फूंक देती, मैंने तो ना देना, मेरे तो रोना पड़ रहा है। क्यां ती लेके जा मेरी छोरी, कती नहीं लेके जावै। कौन रोवै है? भाई, भाई, यह बहू, तेरी रांड रोवै सै। जब तेरा औलाद हुई थी, मेरी बाहण कोन्या आई थी? जब म्हारी छोरी का बालक होगा, उसकी ननद कोन्या होगी? और जब इस बहू का बालक होया, और तो वो आगी, के बात है, ननद सै, काम ना करेगी तो और बात में समझ में टूम देण के बेड रोवै, उन रोवै है काम ने। और क्या है ना? मैं समझ गया बाबू, बात और है कि मैं से के, कौन रोवै है या इसने तेरी बहू, तेरी बहू। और लिख के दूं, तेरी बहू रोवै सै। ये छोरी ने, मेरी छोरी ने क्यां ती रो भाई? तन्ने के बेरा? मेरी छोरी झूठ बोले? अरे वो रोण लाग रही, उन्हें उड़े घेर में छोड़ के आई हूँ मैं, उन्हें रोती ने। मैं कहूँ थी, "बेटी तू आ जा," पर नू बोली, "ना माँ, मैं तो ये भी मन्ने देख कर सारे मेरे ऊपर इल्जाम टेकेंगे।" भाई बर्दाश्त नहीं करूंगी गुल्लू, कत्ती भी बर्दाश्त नहीं करूंगी, या बता दी है। चिंता ना करे माँ, मेरी भाण मन्ने जी तै ही प्यारी सै। अर इस काल की आयोड़ी खातर मेरी भाण के लिए रिश्ते खराब करूंगा के मैं? इसके तो इसे सामान गिणवाऊंगा मैं, याद रखेगी या। ए, फालतू क्यों बोलने लग रहा है? बहू ने कुछ नहीं कह देगा, बता दी है। जानू मैं अच्छी तरिया, जितनी झूठी है तेरी माँ सै ना, उतनी ही सच्ची है छोरी भी सै। बातां की जलेबी मन्ना तारे, समझ में आई? मैं साफ साफ समझू, तू कहना के चाहे, के कहना चाहे? मेरी छोरी झूठ बोला है? अरे झूठी तो वा सै, वा घर में बड़ रही, हरिया, वा झूठी सै। और मेरी छोरी ने झूठी कहने की कोई जरूरत नहीं है, बता दी मैंने तेरे ती भी। बाबू, माँ जमा सही कहण लाग रही है, और झूठ क्यों बोलेगी काजल? एक बात बता, इसने कही होगी जिद्दे अगली कब है, इसी इसी बात के अलम कोई ना घड़या करे। भाई, यो विश्वास ना करे। मन्ने तेरे ऊपर विश्वास है, इन्हें शक है। मन्ने तेरे ऊपर विश्वास सै माँ, अर तू चिंता ना करे। मेरी भाण तै 1 मिनट, 1 सेकंड, 1 पल का भी दुख नहीं होने दूंगा। तू चिंता ना करे, इब गया। हाँ, हाँ, जा। के उकारे भर है? ना के उकारे भर लग रहा है? वो ठीक करा जो कुछ करेगा, और इस घर में जो कुछ कर रहा है, तू गलत कर रहा है। के बन जाएगी अपने घर ने तड़वा के, अपना छोरे का उजड़वा के मानेगी, के भी जाके बहू के सर पर चढ़ेगा, के उसकी देही सै? इब्बे वो उठी बेचारी जापे में तै। अरे क्यों ना बस लेने देती उस बहू ने तो। उजड़ना तो सै, आज ना तो तड़का उजड़ेगा, हैं? और तू के सोचा, मैं इन बातां ने दाब के कुंडली मार कर बैठ जाऊं? कुछ दाबण की जरूरत ना है। कुछ भी ना दाबूं। अरे ये काल आज मेरी छोरी के धक्के मारे, तड़के मेरा भी तो धक्के मारेगी वा, क्यूकर बर्दाश्त कर लूंगी मैं छोरी? तेरा धक्के, बुलडोजर तो तू हालती कोना, धक्का तेरा कूण मार देगा? तू बुलडोजर लिया ना, बुलडोजर लिया, धक्के मरवा दे। अरे तू भी चाहो, तेरे भीतर में भी काला बैठा नाग, समझ में आई? तू भी चाहो है, या भी घर तै लिकड़ जा, कत्ती ना रे लिकड़ू, कत्ती ना लिकड़ू, नुआ डंक मारूं ते टाट के मैं। ते क्यों दांत दांत चढ़ा रही सै? चढ़ाऊंगी, दांत सै मेरे। एक आधा काम कर ले रू छोरी ने भी, एक आधा काम करने की सलाह दिया कर। ना करती ना मैं करूँ ना मेरी छोरी, सारा काम वा हर रांड करेगी इस घर में। कत्ती सट भी ना करूं, ना मेरी छोरी तै करण दूं। सदाए गोबर खाणी रही है, ये रही है। हाँ, गोबर तू खा ले, तू गू खा ले, मेरे तो क्यों खवावा है? तै इतना अच्छा लगे, तू है ना छूट जा, तू तो अपने हक का मिले कुछ देवे सै। मरेगी भाई। बेसुरा किते का। नस पाटेगी भाई इसकी तो, दौरा दारा पड़ेगा इसके ते। है सत्यानाशन गाडण जोगी बेकार फूहड़ तू घटिया लुगाई, अपनी छोरी ने क्यों ना समझाती तू? अरे बड़ा बसांती क्यों ना आवाज आके? अरे खामखा घर में पाटत खेलण लाग रही। ए छोरी! हे भगवान, इनका तो बहुत भुंडा रासा सै। मैं तो न्यू सोचू थी टींगरी टींगरी सी खप्पर भरणी, माँ तो दो चंदे ऊपर लिकड़ी है, ये क्यूकर कान भरण लाग रही है। आ लिया, इब नाचेगा सर पर। महारानी, के चाहवै है, नू तो बता दे मन्नै। के बात होगी? नू दूर खड़ा क्यों लड़न लाग रहा है? दूर तो नू खड़्या सूं, जब धोरै आ गया ना, तेरा इतना भूंडा बक्कल तारूंगा, तेरे समझ में नहीं आओगी के होया अर के ना होया है। इसा भी के कर दिया? इसा के होण नै कसर छोड़ी है तन्नै? अरे सब किमे तो गिणवा दिया मेरी भाण तै, तू यो लेगी, तू वो लेगी, क्यों? काम ना करया उसने 1.5 महीना, तो पड़ी थी खटोली में तू। तो खटोली में जानबूझ के ना पड़ी थी। मेरी बात सुन ले, मेरी भाण नै देख के दुख रहा हो ना, जानबूझ के ना पड़ी थी, नू ना पड़ी थी। अच्छा, मेरी तो सब नै दिख जा है, बिना कही भी बात बन जा है। अपनी भाण की भी सुन लिया करो कोई, हाँ, अक वा मन्नै क्यूकर बोलै है, क्यूकर ट्रीट करै है वा मन्नै। वा कह दे तो ठीक है, अर मैं थोड़ा बहुत भी कुछ कह दूं तो माँ न्यारी कान भरै है, तू न्यारा सर पर चढ़ा, या कोई बात हो है? मेरी भाण का तो स्वभाव ऐसा है, तू अपणे भाभी होण के फर्ज निभा ले ना, तेरे पै सुथरी ढाळ कोनी रह्या जांदा। बहुत बढ़िया, तेरी भाण तो कितना ही गंदा बोल दो, उसका तो स्वभाव इसा हो गया। अर मैं जे कह दूं छोटी मोटी बात भी, तो वा रंजिश मानी जागी। क्यां तै, मैं बिराणी जाई हूँ ज्यां तै के? बिराणी जाई की बात कोनी, ठीक सै, बात या सै, तू उस तै गिणवा दे सै, दिए होड़ा गिणवा दे सै, अरे लिए दिए होड़ा, जब ना ब्योंत सै ना, तो देण की टाल करया करो, अर जब देवो हो, तो फिर उसनै गाओ ना। ना तो मन्नै अपणी मर्जी तै गिणवाया, पहली बात काम काम लाग रही, नीचे थारी माँ भी काम काम, मैं उस पै एक काम ना करवाती, ना वा करती, नाम नाम लेवे बस। कोनी करे। रही बात लेण देण आली, तो एक बात बता मन्नै, वा जै मेरे पीहरियां तै गाल देगी, मन्नै बात बात पर नू कह, तन्नै तो बुलाते कोन्या, तेरे तो रींड कोन्या, तेरा लात मारेंगे, तो अगर मन्नै भी छोटी मोटी छो में बात लिकड़ गई तो के पाप हो गया? रहण दे, छो में हमेशा सच्चाई लिकड़्या करै। फिर तेरी भाण तो बहुत गंदा बोलै है। रहण दे ना, मेरी भाण की रीस करेगी तू। अरे वा गलत के कह सै, सही कहण लाग रही है, सही थारे पीहर सैं, कौन बुलावै तन्नै? सै कोई बुला के राजी? मन्नै बुलावण नै कोई ना नाटता, जोर ताण मत ना होवे। आई बात समझ में? अपनी माँ का बकाया के सर पर चढ़ता हो, अनाथ ना हूँ, पूरा बड़ा खानदान सै, मिनट में ले जाएंगे, फिर बसा लिए, किसके ताण बसा होगा? अरे इसा घर मन्नै बसाणा भी कोनी, जिस घर में तेरे जिसी बीरबानी हो जा, वा ढूंढ कदे बसे हैं के? मतलब है कोनी, तेरे कुणबे कै मार गोली, तेरे खानदान कै मार गोली। मेरी बात सुन, मेरी भाण तै आइंदा किमे कह दिया ना, फिर देख लिए, मेरे तै बुरा ना जानिए। शरमा ले, तेरा खानदान, तेरा बाप, तेरी माँ। ऊंची ना बोलै, जब तक ऐसा पिट की सारी उम्र से दगी। क्यां तै पिटेगा? जब तू मेरे माँ बाप की इज्जत नहीं करेगा तो मैं भी इसी करूंगी, जा करवा ले। जा। आज नहीं करी मन्नै। तेरी कद के कही? ना तेरी हाथ पे ना ले, नाश हो जाया करे। पाणी सर तै ऊपर जा लिया ना, जद कही है मन्नै। आ तो रहन दे। थारे कुणबे में तो कदे की डूबा ढेरी सै, डूबे पड़े हो जमा। जा लिया इनका पाणी सर तै। अरे हम चाहे डूबे पड़े हो, अर चाहे किसे हो, हाँ। सौ की बात या सै, स्याणी प्यार तै समझाण लाग रहा हूँ। जै आइंदा तन्नै मेरी भाण तै किमे कह दी, अपणा झोला पैक कर लिए, रेडियो का लगा दिए थूक, आड़ै तै रफू चक्कर। इसी बीरबानी की मन्नै कोई जरूरत ना है, खासकर मेरे घर में। कोन्या, तन्नै तेरे घर क्यां क्या की जरूरत कोन्या। अरे यो प्यार तै बोलणा देख लियो इसका, किसे नै ना सुण्या हो तो प्यार तै बोलणा कुकर होया करै। ए क्यों कती है, सारा खानदान एक सा हो रहा है, किसे में समझ कोनी, ना चाह री वा टींग रही है। बेरा नी के करना चाह रही है इस घर में, क्यों आके पड़ी है कि अगला कती खानदान ना कोनी। ये चून तो पिस गया बेबे, आज तो हार गए, सारा दिन के लाग रहे। अमित, अमित रे। हाँ माँ। बेटा, चून तो पीस दिया और तड़के की लाग रही है घूंट, चाय प्या दे बेटा मन्नै। चाय प्याण नै माँ तू किसी किसी बात करे जा, नू बता दे। अरे मर्द माणस सूं, लुगाई कोनी, रोटी बणा दे, सब्जी बणा दे, चाय बणा दे, के करूँ नू बताइए। तू नू बता बेटा, उस बन्नो नै तो तीसरे दिन तेरा घर उड़ै भेज ही राखा उनका घर नै। हैं, फिर किसनै कहूँ? तो फिर अगली कौन जी लागदा, आंडा है? जी लागण नै आड़ै मैं नाग सूं, ना खा सूं। मैं तो तन्नै कोनी कहंदा नाग सै, अर अगली नै दिखदी हो तो। नाग ना दिखदी नै, तो वा डटदी भी कोनी आड़ै, करेगा कौन? मैं दिखूं तो हमने करण आली। अरे तो फिर क्यों रोण दो, नू बता दे ना माँ, घर में चार काम, दो तू कर, दो मैं करूँ, हो गया काम बस। अरे जरूरी है वा बुलाणी? तू दो कर ले, अरे तू एक घूंट चा की कोन दे सकदा, दो क्यां के कर लेगा? चाय पाणी तो बणा कोन, लुगाई आले काम कोनी हो, मर्द माणस आले काम करा ले कितने भी चाहे। माणस आले नै मूंगफली फुड़वाऊं तेरे पे, जाके बन्नो के धोरै फोन कर दे और ना जाके लिया उसनै। करया था। सांझ नै आड़ै आणी चाहिए। और करया था मन्नै, रुक जा, 2-4 दिन में आ जाएगी। 2-4 दिन में नू बता दे, फिर तन्नै समारूं के? तो मारे क्या है? काम कर ले तो चल, पहली बणा के ना, फिर डांगरां नै संभाल ले, दूध दाध का टेम हो है। ठीक सै तो कर। हाँ, ये सारा दिन थारा, सारा दिन आग लाई करया था मन्नै फोन, आ जाएगी 2-4 दिन में, इतना ना कड़े तारा करवा दूं। जा सै तो मारूं छालणी, काम कर ले बोल बाला। बता, यो कूड़ा भी गेर के आणा पड़ेगा मन्नै। इतना काम करवा दे हैं, फिर वो हर नू कह। हेलो। हेलो, स्याणी। हाँ जी, कैसे हो? बढ़िया हूँ जी, आप बताओ कैसे हो? मैं भी ठीक हूँ। घर बार ठीक तो है ना? मेरे बिना जी लाग रहा है? मर गया मैं तो कती। रहण दे, मर गया। उस दिन तो नू कहवै था डट आइए आराम तै 10-15 दिन। अरे मैं तो तन्नै भी कोन कहंदा डट आ तू, तेरी खुशी मेरी खुशी है, पर मेरी माँ रे। माँ नै भी समझा दे, माँ मान जागी बेचारी। अरे कोनी मानदी, इतना भूंडा छड़े है मन्ने, सांझ सवेरे कसूता भूंडा गेर के काटे है। के कह है? नू कहे बुला ले उसने, मेरे पे काम कोनी होंदा, बीमार हो रही हूँ, हाथ पाँ दुखे मेरे, बुखार चढ़ गया। अच्छा, तो फिर शाणा, मैं तो इब किसके आगे कह सकूँ, मैं तो इब तन्ने कह सकूँ ना। तो तू कह दे ना माँ ने, हफ्ता एक और डट्याण दे, हफ्ता बाद आ जाऊंगी मैं, और फिर 2 महीने तक ना आऊँ उल्टी घरां, हैं? अरे, मन्ने कही थी माँ तै या बात, माँ 5-4 दिन और रुक लेण दे, हाँ। जाई जुई ने। हाँ, हाँ। पर माँ कोनी मानदी, नू कहे बुला उसने, फोन कर इब्बे कती। ना शाणा, कम तै कम थम तो मेरी गेला नू ना करो, थम तो समझा दो माँ ने। मैं तो किमे कोनी कहंदा तन्ने, तन्ने बेरा है, मैं के कह सकूं तन्ने? पर माँ कोनी मानण पांदी, मन्ने तो बतेरी कह ली, सुना ली, अच्छा। सब कुछ कर लिया। तो माँ ने नू कह दे, नू कह कर ली मन्ने उससे बात, अर वा कह है वा आ जाएगी। पर देख, अगर थमने आज मेरे तै आण की कही है, तो कल मैं ब्याणी जा आऊंगी, अपना तील तागा जो भी मेरे बांध देंगे घर के, वह ले आऊंगी। और एक दो दिन तो फिर सूट सिमाण में भी लागेंगे, अले मैं पांचवें दिन आ लूंगी। अच्छा, नू बता, जी तो लाग रहा है तेरा? और जी लागण ने के हो था, पर नू सै, ठीक के सै। के हो गया? किमे बात सै के, नू बता दे मन्ने, खुल के बता। ना, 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 बात किमे कोन्या। तो बस वाए बात सै, इब वो भतीजा भी बड़ा ए हो गया मेरा, वो भी सारा दिन रै रै करे जा है। अरे फिर वह बाहर बड़ाई का काम करने में थोड़ी हार तो जाऊँ ही हूँ मैं। चल ठीक सै, कोई ना, वो तो जी तो ठीक लग रहा है तेरा? ठीक लग रहा है मेरा जी तो, ले कूड़ा गेर आऊँ, माँ आके फिर मेरे पै डाटेगी ना तो, है। कूड़ा गेर के आओगी? कोई बात ना, गेर आऊंगी, के हो गया, उड़ै नहीं करती काम मैं? उड़ै करे, फिर कूड़ा तो कोनी गिरवांदा ना मैं, मैं खुद गेरण जाऊं कूड़ा तो। बकवास ना मारे, सवेरे मैं ही गेर के आया करूं, किन्ने सुनावे है इब? माँ बैठी है के धोरै? ना, मैं आपस में फोन काट दूंगा, नहीं तो तेरा फोन खोस के ना, और इतनी सुना देगी, मेरा समझ में ना आओगी। चल ठीक सै शाणा, करूं मैं। ठीक सै तो। खांसी का नाम लेकर ना पूरी बोतल चेड़ गया। के के करूं और के के ना करूं। आड़े धर देगा हारे पे। ई ढाल जणू तो इसकी नौकरानी लाग रही सूं मैं। के हो गया माँ? के हो था? इतने बाप के करतूत देख ले, नौकरानी बना के धर दी। देख बोतलां चुग्गू सूं उसक्यां ने। बाबू भी महंगे पीण लग गया। अपना लाख रहे। ठीक सै। के देखे सै इसका? कुछ ना देखती, ले झाड़ू काढ दूं मैं। तू नू बता। हाँ। फोन पर लाग रही थी, किसका फोन आ रहा था? तेरे जमाई का आ रहा था। फिर के कह था? कुछ ना, वो तो नुए कह था कि आ जा। फिर? फिर के, तन्ने मेरी सासू का बेरा नहीं है, चाली सै असली। मैं 5 दिन अपने मायके में डट जाऊं, छठवें दिन फोन आ लेगा, अक मेरे तो या बीमारी होगी, वा होगी, बस लखवे की शिकायत रह जा ना, वो सारी बीमारियां ना पास करके आवे है मेरे धोरै। अर जणू मैं ही डॉक्टर हूँ, मैं ही जाकर ना उसने चेक करूंगी, उसने सारी बीमारियां की दवाई दूंगी। बस बोल ली किमे और एक आधी बीमारी रह रही हो, वो भी गिणवा दी, हैं? अगर जौन सी ना हो रही, कोई सी बाहर देश की और उसको लाग रही हो, पागल सै के तू, हैं? तेरी सासू सै, माँ ए समान होगी, हैं? इतनी बोल्या करे। जे एक बात बता, तेरी भाभी मन्ने नू बोले है उल्टी सीधी, और मेरी बीमारी नू गिणवाण लग जा अपने पीहर में, तन्ने अच्छा लगेगा के? माँ तू भोली सै, तन्ने यो तो ना बेरा, मेरी सासू तो सै ए चाली, और तेरे तो दर्द हो, तू जब ए कह्या करे, तन्ने कदे वा दुखी भी ना करी बिना बात तो। तू क्यां तै इतनी बोलण लाग रही सै? हैं, नू बता, उड़े तो जाणा ही पड़ेगा तन्ने सासरे में। जाणा तो पड़ेगा, मेरे नू हो रहा है, कदे या मेरी नाक ना कटवा देवे। मैं जाऊं उड़े, दो तिगनी घाल के ना उस बैग में, और जाके मेरी खिल्ली उड़ावे, सारी पड़ोसन देखण आवे हैं। और तन्ने तो बेरा है, मेरी सुसराड़ में तै कितना माने हैं इन चीजां ने। फिर किसी बात करण लाग रही है? वा देण आली कौन सै? मैं बैठी हूँ, मैं जीऊँ सूं, मरी ना हूँ इब्बे। जो तू कहेगी ना, जो तन्ने पसंद आओगा, वो तो तू लेके जाइए। और बाजार में तन्ने जाणा है ना, तो मैं चालूंगी। जिस चीज पे भी हाथ लगाओगी ना कि माँ मन्ने या चाहिए, वा ए दिवाऊंगी। और इसकी जो तन्ने पसंद आवे, वो भी तू हाथ लगा दिए, मैं दिवाऊंगी। या कौन होगी घर में? चौधरण बना रखी है के या? माँ तो देण आली सदैव ए है, और तन्ने तो सदैव ए तील तागा दिया है, पर भाभी का अलग ए होया करे। मैं जाकर नू बताऊंगी कि यो सूट मेरी भाभी ने दिया है, या साड़ी मेरी भाभी ने बनवाई है, और यो चूड़ा मेरी भाभी ने दिया है। फिर तू बता न, तन्ने के चीज पसंद सै? उसकी तो। हाँ, नाटगी। नू क्यूकर नाट जाएगी? भीत में दे दे मारूंगी, समझ में आगी? घर में राज मेरा सै, मेरा था अर मेरा ए रहेगा। तन्ने भी बेरा इस बात का, तेरी माँ अपने आले पे आगी ना तो के ना के कर देगी। आज तू चाल, बाजार में चालण की तैयारी कर ले, फिर तेरे सासरे घाल दूंगी, ठीक सै? मैं भी देखूंगी ना हरिया ने, मेरी छोरी नाट क्यूकर जाएगी वा। के करण लाग रहा है? पड़ेगी इस गमले में, पाछी न हो माड़ी। गुड़ाई करूँ हूँ, दिखता नहीं? देख लिया, इमे नरा पाणी झोंक दे है, दराती मार मार के तो मन्ने सारा काढणा पड़े, सारे गला दिए तन्ने ये। तन्ने सारी तली फोड़ दी इन गमल्यां की। मैं 15वें दिन गमले कित तै ल्याऊं, तमने पालूं के इन गमल्यां ने पालूं मैं? हाँ, पालन पे लाग जा, बोझ दिखण लाग गए इतना हम, हैं? इब के चाहिए, मन्ने बेरा है, जब तू आ रहा मेरे धोरे कमन के मैं डिमांड होया रे, बोल के चाहिए तन्ने? 10,000 रुपये दे दे मुझे। 10,000? हाँ, 10,000, 10,000। तो क्या करेगी 10,000 का? घर में छोरी बैठी है, सासरा जाणा है, ब्याही थ्याही सै, उतनी लत्ता कपड़ा दिवा के ल्याऊंगी, और क्या थी? तो या छोरी तो आए महीने बैठी रहे, कदे 10,000, कदे 15,000, तू न्यू इसके पीली आता रह गई तो इस घर का पित्तलिया दिख जाएगा। बातां ना तली में दे दे, मन्ने ना मारे, साफ साफ कह दे ना, तेरे धोरे छोरी ती रपिये कोन्या। छोरी ती नहीं, मेरे धोरे किसे ती देण ने भी रपिये कोन्या, कित तै लेके आऊं मैं रपिये? जाण दे, झूठ ना बोल्या कर। जब गुल्लू की बहू आके ना न्यू कह दे ना, अक मेरे ती 15,000 रुपये, तू 1 मिनट में चुटकियां में न्यू रपिये ल्यावै काढ कने। कित आ जाएंगे वे? कह एक बे कह ली उसने, कदे कही आज ती पाँच पैसे भी मांगे सै। मन्ने खूब देख्या तू लुकमा देण ता, ठीक? झूठ मत बोल्या कर मेरे आगे, मन्ने ये घर में रहूं, मन्ने साफ दिखा सै। उ छोरे ती देण ने दिया करूं, अक गुल्लू ने दे दे, अर वो जाके बैंक में जमा करवाया होगा। क्या था तेरे कानां में वह बात कोना पड़ती के? तन्ने तो सिर्फ लेवा दे ही दिखे। ये बटन काम करे है तेरे, हाथी के से कान कोना काम करते के? मेरा सब के में काम करे है, तन्ने दिखता होता है, ठीक है, पर ये बात जो चपोड़ तारण लाग रहा है ना, मेरे आगे ना चाले, ये रपिये दे दे मन्ने चुपचाप। तेरा बाप दे के गया था, तेरा भाई तार के जा खड़ी है। मेरे बाप ने और मेरे भाई ने मैं तेरे सौंप दी वो थोड़ा सा के। तो तेरा जरज भरण लाग रहा हो थोड़ा सा के। के भरे तू? कुछ ना भरता। रपिये मांगूं जब तेरे, मेरे ती, मेरी छोरी ती, तेरे तो रपिये कोन्या, ठीक? न्यू गंगा तेरी अब न्यू पाणी की तरियां बहा देगा, पर म्हारे ती रपिये कोन्या तेरे ती। किस ती बहा दिए मन्ने, किस ती दे दिए, कड़े दिन ता हार हो गया। तू बोल सोल रख तू घर में। की बोल सोल रखूं? अरे किसे ती रपिये चार पैसे दूं हो तो ब्याज पे दूं हो, तेरे काम आवे, कमाई का साधन सै। पैसे तो पैसा बनाया करे, पैसे ने पानी की तरह बहाया नहीं करते। चिल्लाण ते सच्चाई छुप कोना जानती, मन्ने साफ देख्या तू रपिये बांटता। अरे साफ मन्ने देखा, लाठी ले ले मारा है साफ। घणी बकवास ना करे, रपिये दे दे चुपचाप। कित तै ल्याऊं रपिये? बार बार में ले हर रुपया पे जा कर जा तू मेरे छोरी ने न्यू बिठा रखूंगी ना, सासरे में जाओगे और उनके सासरे में सबके में देखा देखी हो सै। ए माँ, क्यों कलह मचा रखी? क्या थी? ऊपर ती आवाज जा, थोड़ा मंदा बोले, गेट कसार होगी, तन्ने घणा ज्ञान भाई, तेरी माँ ने रुपया में तोल दे, जब तै सै राजी, अर ना तो इसने कि मैं नहीं चाहिए। तू न्यू तो भीतर में आग लाग रही है। मन्ने अपने ती रपिये ना चाहिए, छोरी ती रपिये चाहिए, जब कोई कई बार कह ली। डट जा, डट जा, के बात सै, मन्ने बता ले, बाबू गली क्यों सींग फंसाया तन्ने? देख तो मैं आराम तै बात करूँ हूँ। मर तो बता। काजल आ रही है घर में, ब्याही थ्याही, बस सासरे में जाएगी, तो ना सारे तो लत्ते कपड़े सबके में देखेंगे, देखेंगे नहीं देखेंगे, तू बता दे। अम्बे माँ, बता भी दे, देख लिया बाबू, पूरी गाथा गाओगी माँ भी। तो सीधी बात या, हमने रपिये चाहिए हैं, छोरी ते लत्ता कपड़ा दिवाणा सै। कितने चाहिए? पूरे 10,000। देख के भाई, सिर्फ 10,000 रुपये चाहिए सै, ले रहा होगा कुछ मैं, दे दे तेरी माँ ने, दे दे। तनख्वाह कोनी आई है माँ मेरी, साची बात बताऊं। और फसल के न्यू ए ना बाबू, इबकल की किते बढ़ते हैं। धुन मत दे दे 10,000 रुपये, खामखा माँ गली उड़। अरे, फसल के रुपये, वो 10 टन करया था भाई छोरे आला, भाई हलवाई के, टेंट आला के, और दुनिया भर के रुपये तो आना था। ऊपर ऊपर खर्चा कितना गया भाई वो? भाई, मेरी गोज से गया है। मिनट में गिणवा देगा सारे, मिनट में लिख रहा है जणो दिमाग के में। ये दिमाग इतना क्यों चाल रहा तेरा? 10,000 तो मांगे, इतने तो तू गोज में घाल रहा होगा। 10,000 में कै जीरो हो रहा, बूझ या तेरी माँ ने। ना मन्ने के बेरा है, 10 के आगे तीन ला दे। ए, डट जा माँ, मेरी सुन ले, ना कलह करवाया करो। देख, ना तो रुपये बाबू बच रहे, और ना मेरी तनख्वाह है। ये समाधान यो है। या पीछे से पीहर जाके ना आई थी बाबू, या कि मैं ले रही होगी तेल तागा, वो दे दिए छोरी तै, our new है, हर भी नतान दी जांदी रहवे सै काजल, अगली गेड़ी दे देंगे, इबकल की जरूरी। ठीक सै भाई, मन्ने ना तो उस बहू ने चोट पकाओ भाई। ओ भाई, बात सुन ले, या तेरी बहू, ठीक है, देख नवा चार तिगनी वा इसी भूंडी भूंडी, वे किते भिखारियां ती बिना लेण देण की ते, अरे उन्हें गिणवा देगी फालतू के, 2000 की लाई थी, 4000 की लाई थी, क्या थी भाई, नाम ना कराना। तो ये भूंडा सुथरा का मन्ने तो बेरा कोन्या बाबू। भाई, चाहे किते गूठा टेक कर ले आओ, चाहे किते कटोरा लेकर न लेकर, मन्ने नी बेरा, मन्ने 10,000 रुपये चाहिए तो चाहिए। मन्ने छोरी ती लत्ते कपड़े दिवा के ल्याणे सै। ठीक सै, मिल जाएंगे, इब कलह ना करे। सांझ ती मिल जाएंगे ना? हाँ, मिल जाएंगे माँ, इतना तकाजा भी नहीं बरत्या करे। जमा ए तू भी खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू हो ही रहे सै। जाऊंगा दिखा किसे मांग के ल्याऊंगा। मेरे कहने के देखे है, ठीक है, भरोसा होना चाहिए इतने तेरी औलाद पे। लिया होगा, कितने ते लियाओ भाई, लिया ये सांझ ती जा। चाहे तू ल्या, चाहे यो ल्या, मन्ने रुपये चाहिए बस। बात सुने, ले, 500 रुपये बटेऊ के, 500 रुपये छोरी के, और देके टरका दिए, को वाणा टेला होया करे, जब जाके दिया करे, 10 10 15 15। 500 500 रुपये दूंगी, हैं? कम से कम 1100, 2100 तो हो, 1100 बटेऊ ते दूंगी, अरे 5100 या 2100 तो छोरी ते दूंगी। के बताओगी ऐसा? ले फिर 1000 और ले ले, ईब तो मन्ने मान जा, ईब तो मन्ने बकस दे। वो रहने दे। अरे जूती लाऊंगा, जूती कोन्या रह रही मेरे। नाटे था ना, रुपये कोन्या, घणा खर्चा नहीं करया करते, ठीक? तो मेरे तो के चाहवै, ठीक सै, बढ़िया, अगले बुलावैं तो जा, संभाल अपना घर। तू तो चाहवै नू है, कद मैं इस घर में तै लिकड़ूं, तेरा राज चोखा होवै। राज रूज की कोई बात नहीं, राज तो तेरी माँ का है बहुत, पर भाभी नै तो खुशी होया कि जब ननद का घर बसता दिखे। घर तो मेरा बस रहा है। मैं तो थारे घर बसाण के चक्करां में आड़े रह्या करती, मखा ले थोड़ी बहुत दीवा दिया आ जाएगी। अरे बातचीत बढ़िया तरियां कर लेगी। एक बात बताऊं जीजी, घर बसना उसने कहा करें, जब एक लुगाई सलीके तै अपना रसोई संभाले, खाना पीना अपना हाथां तै करे, पूरा घर नै संवारे, साफ सफाई करे, वो तो घर बसना भी होया है। तन्नै नू ही नहीं बेरा पावैगा, तेरी रसोई कित सै, तेरा बाथरूम कित सै, क्यों डटे कोनी इतने दिन तो तू। सही कह है, मेरे घरां जाके ना तू म्हारे नमक मिर्च के डब्बे भर के आया करे ना, तू ए करके, हाँ, तू ए नू नू करके आया करे, उनने सिलेंडर ने भरवा के आया करे ना। पैर ना लाया करे, कसूणी औरतां ही काम होया करे ये। हाँ, हाँ, खुद चाली बन के ने, पर मेरे तै भलाई के ज्ञान देवे है। थोड़ी देर पहला तू भी हलाण लाग रही थी इस पां ने। नणदां के करे होड़े काम तो तेरे सुई की तरियां चुभे हैं। मैं तो कुआं में पड़ूंगी, तू गेल पड़ेगी। बेशक मन्नै सलीका ना हो, तन्नै तो देण लाग रही हूँ ना, तन्नै तो सीखना चाहिए ना। बिल्कुल, कुएं में भी पड़ जांगी, लाडली भाभी जो तू है मेरी। तू मन्नै नू बता दे, तन्नै के जरूरत पड़गी, के काम है जो मेरे जड़ में आके बैठी है? वो तेरे कमरे में एक अलमारी है, अलमारी में एक लॉकर है, लॉकर के भीतर एक सेट है बूझो तो सोने का। वो सोने का सेट चाहिए। के? हाँ। मेरा सेट चाहिए? क्यों? हाँ, वो है जो तेरी माँ ने घाल्या था धूसर पे। चांदी की दो जोड़ी पजेब ब्याह में लेगी, बाले फेर बनवा लिए ब्याह में आई के नाम के, हैं? छोरा होया जब दो टूम लेगी। इब तू नॉर्मल मिलण आई है तो तेरा सेट चाहिए है। क्यां तै भाई, हैं? खाला जी के आड़े रसोई हो रही है? क्योंकि मेरा जी करे है, मन्नै। इन्हें के दीदे पाड़े है, मेरे तै बात करे। हेले बोलती भी हो। के हो रहा है? काजल, खड़ी हो, क्यों गए बेबे? ठीक रहे हो? के करया है? किमे ना करया मन्नै तो। थप्पड़ मारा मेरे भाई इसने, थप्पड़ मारा। मन्नै कोई थप्पड़ ना मारा, क्यों झूठ बोल रहा है? अच्छा। मार साड़ी के करवाओगी तू? हाँ, तेरा बेटा भी झूठ बोले मेरी बाणे। तेरा मुंह पकड़ लग रही है। सरासरी झूठ बोल रहा, मैं भी तो मुंह पे कहूँ। तेरा हिसाब मारूंगा मुंह के ऊपर। चुप रह, तेरी सफाई की कोई जरूरत ना है। और तू बता बेबे, क्या खतर मारे नहीं तेरे? भाई, मैंने इससे बस एक छोटी सी चीज मांगी थी, उस पे इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। बता, हाथ ठाण की क्या जरूरत थी? मुंह तै नाट जाती। के मांगे ना? कुछ ना मांग्या। बता बेबे। कुछ ना मांग्या मैंने, कुछ ना मांग्या। तन्ने मेरे थप्पड़ नहीं मारा भाभी? कोई मारा, क्यों? खा जा तेरे भाइयां की नीम, मैंने तेरे ते नेकलेस नहीं मांग्या। नेकलेस तो मांग्या था। मांग्या था ना? हाँ, पर मांग्या था तो फिर दिया क्यां तू ना? आगे ना सच्चाई जुबान पर। मेरी टूम, सारी टूम तोड़ दे दूंगी मैं। अरे के दर टीम टिक रहे से और बनवा दूंगा। तो मेरी भाण ने पसंद आई तो दी ना गई। अरे इसके खातर तूने हाथ ठा दिया मेरे पे। टूम देनी थी ना देनी थी। अच्छा, मेरा ठाणा तो तन्ने दिख गया और तन्ने इसके ऊपर ठाया, वो ना दिख गया। मैंने कुछ ना कही। तेरा मुंह पै इसा मारूंगा तेरा। जान तै मारूंगा भगवान कसम, तो दिन भर, दिन भर मेरे आंखें में रड़क जाण लग रही है। और अध बद के अंदर इसे काम करने जो मन्ने नहीं पसंद। रोते ना दिखाओ मन्ने, ये मेरी बात सुन गौर ते। हाँ, पीछे ना खींचा, पीछे। जा, आज पाछे मेरी भाण तै तन्ने किमे कह दी है ना, जीता मार दूंगा, एक बार भी नू नहीं सोचूंगा अक तेरा आगे कौन सा है, तेरा पीछे कौन सा है। हाँ, हाँ, मेरी क्यों सुनेगा? मन्ने मार दे जीते, और वा री अलमारी, वो रहा कमरा, सब किमे टाटा में लाद दे इसका। हाँ, लाद दूंगा। मेरी भाण खातर मैं किसे भी हद ती जा सकूं हूँ, मेरी भाण की खुशियां खातर मैं कुछ भी कर सकूं हूँ। आगी बात समझ में? तेरे तै सुथरी ढाल समझाण लाग रहा हूँ। आज तो थप्पड़े थप्पड़ मारे हैं, तड़के ने जीते ही मारूंगा। मन्ने बेच के टूमां में पीली कर दे इसने तू। अरे कर दूंगा तेरे पच्चीस का, करना भी के सै मन्ने, नू तो बता दे। इतनी हिम्मत होगी तेरी, आज मेरी भाण के ऊपर हाथ ठाया तन्ने। आवे शर्म, आवे के? मन्ने क्यों आवे शर्म? शर्म क्यां ना आती, बेशरम सै। जो गलत करे उसने आवे शर्म। तेरा मुंह मारूंगा, ये आंखें तो इशारे ना करे। ठीक सै, ठीक सै, ठीक सै, तू अब तो मैं कुछ कहूँ कहीं पे? कुछ कहूँ तो कह दे, 14 साल सै मैं कह देगी। मुंह पर रैपटे आवेंगे, कह दिए। बना ले तमाशा, ठीक सै, सारी दुनिया में। और किसी दिन खा पी के मर गई, उस दिन बेरा पड़ जाएगा तेरे। जो, ठीक है। जो, मन्ने तो जेल में जाना पड़ेगा, कम से कम सूखी रोटी तो खा लूंगा उड़े। तन्ने तो नासमझी दे रख्या सै, ना ही तोड़ का छोड़ रख्या, ना तोड़ का। और तू चिंता ना करे बेबे, तन्ने जिस भी चीज की जरूरत सै, जो भी तेरा पसंद आवे ना, ले जिए। मैं देखूंगा, दिखा कौन रोक देगा तन्ने। ठीक सै भाई, मन्ने तो जो प्यार प्रेम ते दोगे ना, मैं तो वो ही ले जाऊंगी। मन्ने कोई जरूरत कोन्या। इसी महंगी महंगी चीजां की। मैं तो बस नुए बताऊं थी अक मन्ने वा चीज पसंद आ रही है, इतने में इसने मेरे पे हाथ ठा दिया। मैं आगे कुछ ना कहूँ थमने। क्यों कुछ ना कहवे? तेरा भाई सूं मैं, तेरा जो भी जी करे ना, मेरे तै बताया कर। इसने तेरे ऊपर हाथ ठाया, मार इसका उल्टा मुंह का, या तो के कह दे तेरे तै? ना भाई, मेरी माँ ने संस्कार ए ना दे रखे। अब इसे चीजां का फायदा ठाओ बेबे यार, ठीक है? इस बरगी सै ना, ये लत्तां ए भूत होया करें, बातां तै काबू ना हो। इन गेली तो जिसी बरतण उसे बरते इन गेली, जिस जाके नाका लागे इनका। तू चिंता ना कर, चल आजा मेरे गेली। बाबू, राम राम। हाँ, राम राम अमित, आगे बेटा। न्यू कर एकदम बुलाणा पड़्या, किमे काम है के? काम बेटा, बस न्यू बुला लिया था कि इसने, काजल ने भी घणे दिन हो लिए आए ने, अर तो ये अपने यहाँ भी अपना घर देखे, संभाले, तो न्यू करके मखा भाई तो बतावे नहीं, न्यू तो या हाँ भरे ना, लेकिन हमने तो बेटा जिम्मेदारी समझ में म्हारे तो आए रही सै। ना, मन्ने करया था फोन। अरे, आप इब्बे क्यों आ गए? आप तो न्यू सांझ नै आऊंगा। बाबू का फोन आया था, बुला लिया बाबू ने। मन्ने बुलाया है बेटी, बेटी। बाबू, इब तो मैं ब्याणी भी ना गई हूँ, थमने बेरा तो है, ब्याणी जाऊंगी, तिल तक का किमे ल्याऊंगी, मेरी माँ ने कही थी दबा के ल्याओगी, शाम ने चली जाती। सारा सब काम करते रखा है तेरी माँ ने, हैं? जो काम था, तिल तागा, सूट, साड़ी, पैंट, कमीज, पीस, सारी चीज कर रखी सै, के थोड़ा कर रखा सै? क्या कर रखा बाबू, तेरे गलतफहमी हुई है। माँ तो न्यू कहती है कि कल चली जाइए, और आज मन्ने माँ दिखी है ना है। अच्छा। हाँ। और क्या चाहिए बेटी तन्ने? बस साड़ी लेके आऊंगी। कै एक लेके आओगी? न्यू है, चार पांच तो आवण जावण की और घरां पहरण की। राम राम जी। 10 राम राम। 12 तो ले आऊंगी। हाँ, ठीक सै। बेटी। ये तू तिल ताग्यां में पड़ी रहे है। ये रोज की रोज जरूरी है ये चीज ठा के ले? जरूरी क्यों ना है, जाके दिखाऊं नहीं गी मैं। ये 10 दिन पहले आई थी, जब भी ले गई थी कितना। अरे कोई ना साहब, ये लिया दिया, ये तो न्यू चाल्या करे। इसा है, मैं बताऊंगा बेटा आपने, इसकी माँ ने जो भी था ना, इस बहू धोरै जो भी इसका आ रहा था, इसकी सारी तो संदूक खोद बगाई और तली तोड़ का काढ़ के, और जब झोले भर रखे सै, भीतर और भी सामान धरा सै, सारा ले जाओ बेटी। संदूक में तो थोड़ी लेके जाऊंगी बाबू मैं, किसी बात करण लग रहा तू, तन्ने ना बेरा। और मेरी माँ ने बुला लूं मैं। माँ! कड़े है बेटी तेरी माँ? माँ, माँ भीतर होगी मेरी माँ। कौन है तेरी माँ भीतर है? कड़े गई तो? चाली वा। कित चाली? बेटी, तू अपने घर ने कोन्या जानती ना, आड़ै पड़ी है कै दिन तै। जा तै, तेरी गलती का पछतावा और प्रायश्चित करण खातर वा अपने घर ने चाली गई। तेरी गलती का भुगतान आज वा करण लाग रही सै। मन्ने इसी के गलती कर दी जो थम मेरे सरना रहे हो कती ए? इतने क्यों चिल्लाण लाग रहे हो? अरे ऐसा हो ही नहीं सकता, मेरी माँ मेरे तै बिना बताए किते चली जावे। वा तो पड़ोस में भी ना गई आज ती, मेरे तै बता के जाया करती। न्यूए जा रही होगी किते, और थमने न्यूए खेल पा रहा है। ए छोरी शर्मा ले, इब भी बोलण लाग रही है तू। तेरी माँ रोंती गई सै, मेरे आगे नजर नहीं मिला पाई वा। और सारी की सारी गलती तेरी सै, और आंख्यां में पाणी उसका आ रहा था। पर कर के दिया, न्यू तो बता दे बाबा। बताऊंगा। बेटा, एक काम कर, इस बेबे का झोला झंडा जो भी सै ना, इसके बैग बुग जा, ठा के ल्या, जा। कहा करता बाबू मैं इसने, मैं रोज तीसरे दिन आ जाया कर ठा के बैग ने। डट जा ना, तन्ने के बेरा, खामखा भौंकण लाग रहा, बता गलती तो सारी आपकी भी है। सही कहा करता मैं। गलती सारी आपकी भी सै। कहे कहे काम कोन्या चाल्या करे, एक्शन लिया कदे। जब न्यू बेरा आया, 15वें दिन ठा के झोला आड़ै आ जा है, अपनी माँ की सेवा कोन्या कराणी के, इसके हाथ के टूक कोन्या खाणे के, सारी जिंदगी आड़ै रह गई तो उड़ै बसेगी क्यूकर, इसका दीदा क्यूकर लागेगा? या बात समझण तै पहले। बाबू, गलती है मेरी। धर दे भाई, आड़ै सारे बैग। पर बाकी अम्मा ने ना कर दी, रोण लाग जाया करती, क्या करूं मैं? और तू एक बात बता बेटी, आज इस बहू की गेल्या तन्ने जो फापट करे सै, तन्ने इस छोरे तै डांगरां की तरियां कटवा दिया बहू। क्या खातर है? तेरी सारी हरकतां का बेरा पाट लिया तेरी माँ ने। लोग का देखण लाग रही थी, इस बहू का कोई कसूर नहीं था, लेकिन वो बोली क्यों कोन्या? सिर्फ न्यू सोच के कानून हो हांडै थी, अक मेरी गलती है, मन्ने मेरी छोरी की मेर ली है। जा तै आके मेरे आगे रोई है वा भूं भूं। और तेरे ती किमे कहण की बजाय अपने ऊपर बात लेकर सारी की सारी कसूरवार बन के खुद अपने घरां पहुंच गई। और न्यू बोली, या छोरी कसूरवार सै, मैं मेरी बहू तै आंख नहीं मिला सकती। जब तक या इस घर में सै ना, मैं ही घर में नहीं आऊंगी। या जा लेगी, मेरे धोरै फोन कर दियो। ए बेटी तू चाहवे सै, म्हारा ढूंढ बस्या रहे, तेरी माँ इस घर में आ जा। बोल बाली आड़े तै सटक सटक बोली। आए बेबे, या उम्मीद तो ना थी तेरे तै। तन्ने यो के करया है? न्यू भी कुछ करया करे के अपणा भाई गेली? अर न्यू तो बता दे, तन्ने यो सब मेरे गेली करया क्यां तै? भाभी, तन्ने बेरा है ना, एक बेटी अपनी माँ की लाडली होया करे। और जब ती मेरे भाई का ब्याह नहीं होया था ना, मैं मेरी माँ की उतनी ही लाडली थी। पर मन्ने न्यू लाग्या, जब तै इसका ब्याह होया है, वो प्यार किते ना किते बट गया। वो प्यार ही मन्ने उतना मिल नहीं पाता जितना मेरी माँ मेरे तै करया करती। वो तन्ने बांट लिया। फिर एक बात बता ना जीजी, एक छोरी है ना, पीहर में तै विदा होके वो प्यार अपनी सासू में ढूंढा करे, जब तो वो आगले घर की होया करे। और जे आड़े तू वो प्यार चाहोगी, तो मन्ने क्यूकर जगह देंगे वो अपने मन में? मेरे कानी भी तो देखो, मन्ने भी तो जिंदगी इनके गेल काटनी है। भाभी, इतना तो मन्ने कदे सोचा ही कोनी ना। जब मैं इतना कदे सोच लेती, तो क्यां नै यो घर बर्बाद होणा था, क्यां नै मैं सबके आगे भुंडी होणी थी, क्यां नै यो सांग रचना था। ठीक सै बेटी, तन्ने लाग गया ना बेरा तेरी जो गलती थी। बाबू, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। आगे तै ध्यान राखिए, तू बेटी होके भी इस घर की बेटी नहीं बन पाई। अर या बहू, या बेटी बनना चाहवै थी, या भी तन्ने इस घर की बेटी नहीं बनन दी। क्या खातर है? आगे तै ध्यान राखिए बेटी, या गलती दूसरे नहीं हो जा। अर तू भी बेटा ध्यान तै सुन ले, या बेशक कदे आण की कहे, जरूरी समझे कोई बाणा टेला हो, तै तो भेजण की जरूरत सै, अर नहीं तो कोई जरूरत नहीं है। ओड़े रहेगी, अपना दीदा ओड़े लावेगी या। ठीक सै? हाँ, ठीक सै बेटी, जा इब। या उम्मीद ना थी बेबे तेरे तै, तू तो अपना भाई का ही घर पड़वाण चाल पड़ी थी। खुश रह। कोई बात नहीं बेबे, जब अगली माफी मांगा है। आजा। जा। ध्यान से जाइयो। स्याणी, हाथ जोड़ूं तेरे आगे। उसको तो मन्ने ही माफ कर दिए। वो कहा करे ना, दोनों पक्षा की बात सुननी चाहिए, जिस जगह के फैसला लेना चाहिए। पर बाबू, मन्ने सिर्फ मेरी भाण भाण की दिक्कत थी, इसकी बात सुनी गया। भाई, अपने विवेक तै, अपनी बुद्धि तै काम ले। घर का मर्द माणस है तू, मेरे तै न्यारा दूसरा नंबर सै इस घर नै संभालने में। अर तू अपनी माँ की बातां में आके तन्ने या, अरे बोड़िया तन्ने डांगरा की तरिया काटी, कदे इसकी भी सुन लिया करे। या म्हारे नहीं, या इस घर में तेरे भरोसे आ रही है। अरे तू इसके ऊपर भरोसा कोन्या करेगा, अरे तो हम क्या कर लेंगे भाई? तम दोनों नै आपस में जीवन बिताणा सै, हाथ जोड़ूं सूं भाई, इसके कानी ना देख्या कर किमे। अरे बाबू, भरोसा तन्ने तोड़ा है, चाहे अपनी भाण खातर तोड़ा और चाहे माँ खातर, वही बात का घास है, भरदा तो टेम लगेगा। ठीक सै बेटी, कोई बात ना, देख कुछ नहीं बोली, चुपचाप कह के चली गई। जा, माफी मांग, जा बहू तै, जा।